को ढोरी रंगा जाई हो। बागी बलिया जिला हगोर को ढोरी रंगा जाई हो। बागी बलिया ढोरी रंगा जाई हो। कमे बाटे उमर तोहर कमे बाटे एज हो। होलियो के चालू कौन करे कवलेज हो। कमे बाटे उमर तोहर कमे बाटे एज हो। होलियो के चालू कौन करे कवलेज हो। ओठ के लाली तोहर रंग से पोछा जाई हो। ओठ के लाली तोहर रंग से पोछा जाई हो। बाकी बलिया जिला हगोर को बागी बलिया जिला शहर को ढोरी रंगा जाई हो। बागी बलिया जिला हगोर को ढोरी रंगा जाई हो। बागी बलिया ढोरी रंगा जाई हो। होलियो के दिन कोनो कदी बुरा हाल हो। कृष्ण के छुवे दो ना गोरे गोरे गाल हो। होलियो के दिन कोनो कदी बुरा हाल हो। कृष्ण के छुवे दो ना गोरे गोरे गाल हो। मोट पे चुकाए तो हमें कौन ठिकाए जाई हो। मोट पे चुकाए तो हमें कौन ठिकाए जाई हो। बाकी बलिया जिला हगोर को बागी बलिया जिला शहर को ढोरी रंगा जाई हो। बागी बलिया जिला हगोर को ढोरी रंगा जाई हो।